का हो करे जा रात ना फोन कहू ना सब कहू हैं तहरा चक्कर में पड़ के आ राती से हम बेखैले बानी का है हम तहर ना हई का ना जी ऐसा बात नहीं है। हाँ हमारा मोबाइल में रिचार्ज खत्म हो गइल बा। हाँ तुम डलवा दी। ठीक बा हम जाता नहीं डलवा देवे। ठीक बा हाँ काका रउआ लगे 300 रुपया नहीं खे बाटे तो का कर बड़ी अपना लड़किया के मोबाइल में रिचार्ज काहे नहीं करा दे ओकर मोबाइल में रिचार्ज कराम चाहे ना कराम तोरा उसे का करक बा हम ओकरा से प्यार करी ले तू ओकरा प्यार कर लो बाबू करे जाओ तारा पापा से जाके कनी जे अपना लड़किया के मोबाइल में काहे नहीं रिचार्ज करा दे हम ओकरा से बड़ी प्यार करिए तो वही पर नाद में घुसा के हमरा के बड़ी मार मरले आही बात पापा से कह दल हो जाए नाती बेटा बकलोल बड़ा जे अंदर से प्यार रख नाती के बेटा अपने करे जा